राम राम भाइयो, हफ्ता 10 दिन तै व्हाट्सएप के ग्रुपां में एक नोटिफिकेशन, मतलब एक मैसेज आण लग रहा है कि हरियाणा रोडवेज में कंडक्टर की वैकेंसी आओगी सरकारी। तो उसमें यो मैसेज आया था, 1100 तो कुछ आओगी वैकेंसी एच कौशल के थ्रू, और 1600 वैकेंसी आओगी पक्की भर्ती यानी कि सरकारी। तो कल परसों आली 980 वैकेंसी तो आली कौशल के थ्रू, लेकिन इब देखो भई 1600 वैकेंसी आओगी के वे पक्की भर्ती। और कंडक्टरी में तो बस 12वीं गेल्या लाइसेंस होगा, वो सारे अप्लाई कोनी कर सकते, जिस पै 12वीं गेल्या लाइसेंस है वे अप्लाई कर सके है। और यो कंडक्टरी का लाइसेंस बहुत, मतलब, करड़ी चीज़ है। इसमें बनवाना तो आसान है, लेकिन इसमें टेम बहुत ज़्यादा लागे है। मन्ने यो लाइसेंस बनवाया था तो कम से कम 12-13 महीने लागे। पहला रेड क्रॉस में इसकी क्लास लानी पड़े है, और फिर ओड़े 7-8 महीने पाछे वो बन के आवे है, फिर अप्लाई होवे है, फिर वो लाइसेंस बन के आवे है, पहला सर्टिफिकेट आवे है। तो देखो भई या भर्ती आवे है कि कोनी। और ऊपर तै एक बात और है, या भर्ती किस ढाल तै आवे है, या चार गुणा का आवे है कि सीटी के थ्रू भाई चार गुणा ने बुलावांगे, या खुली आवे है भाई, जिसने फार्म भर दिए बस सभी की बारी है। और इसने जुलाई का पहला हफ्ता में कहवे है आण की, अगर ये जुलाई का पहला हफ्ता में आओगी तो पूरा जुलाई तो फार्म भरण में लग जाएगा, और आठवां और नौवां आधा डेढ़ महीना रह जाएगा, फिर तो आचार संहिता लग जाएगी, क्योंकि 10वां महीना में तो इलेक्शन है हरियाणा में विधानसभा के। तो डेढ़ महीना में या देखो पूरी होवेगी, अक ऊएं बस लटक जाएगी, या फार्म भरवा लिया, पेपर ले लिया, रिजल्ट कोन काढ़े, चाहे अक पूरी हो जाएगी। अगर पूरी हो जाए तो इसमें थोड़ा कंपटीशन कम होने के चांस है, क्योंकि जो ज़्यादा पढ़निया लिखनिया बालक है उस पर लाइसेंस कोन पावे, और जिस पर लाइसेंस है वे बड़े उम्र के हो रहे हैं, 30-32 के, वे तैयारी छोड़ रहे हैं। और जिस पर दोनों चीज़ है, लाइसेंस भी है और तैयारी भी करे है, तो उसका काम बनने का थोड़ा ज़्यादा चांस है। तो भाई अपना पे तो लाइसेंस है, मन्ने तो शुरू में 12वीं करते साथ पहला ही काम करवाया था। मैं ड्राइविंग लाइसेंस इतना ज़रूरी कोनी, ड्राइविंग लाइसेंस तो के है, कोई चालान काटेगा जिदे ज़रूरी है, घरां कोई साधन ही कोनी, ना कोई गाड़ी नी मोटरसाइकिल, ड्राइविंग लाइसेंस की के ज़रूरत है? एक आधी नौकरियां में ड्राइविंग लाइसेंस मांगे है, जो अगर चंडीगढ़ पुलिस, दिल्ली पुलिस, और दिल्ली पुलिस में एसआई लागण खातर, इस तै न्यारा किते भी ड्राइविंग लाइसेंस कोन मांगते, चाहे नौकरियां में मांगे जिनमें काम में ड्राइवर का होवे उसमें तो मांगे, बाकी मांगते कोनी। लेकिन कंडक्टरी लाइसेंस में कंडक्टर तो बन भी जाए, ड्राइवर तो रोडवेज में बड़ी बड़ी बस तो कोन चलाई जावे, लेकिन कंडक्टर तो बनया ही जा सके है। तो जाए अगर ये भर्ती आ जाए तो इसमें मज़ा आ जाएगा। अगर पेपर में बैठने दिए तो भाई काम बनने का चांस हो जाएगा, अगर पेपर में नहीं बैठने दिए फिर के कर सका? हाँ, तो भाई देखो भई कुकर करे कि ये चार गुणा बुलाओगे, अगर सबने बुलाओगे, जिसका मतलब जिसने फार्म भर दिया सबने बुलाओगे, मुश्किल लागे सबने तो बुलाओगे, सारा ही काम सीटी के थ्रू करे है, तो इसने भी लागे तो नुए है कि सीटी के थ्रू करेंगे। लेकिन ऐसा भी ज़रूरी कोनी, जो पाछे ये एएलएम उएलएम इनके होए थे, जिन पर डिप्लोमे थे, उस पर जो पास था बस उसे की बारी आएगी थी, चाहे किसी का 38 नंबर हो चाहे 45, जितना जो जनरल में 45-46 नंबर होने चाहिए, और कैटेगरी में 38, उसका इतने नंबर है, उस सबकी बारी आएगी थी दूसरा पेपर में बैठने की। तो इसमें देखो भई कितने बालकां पे जो सीटी पास कर रहे हैं और उन पे कितना पर लाइसेंस है और उनके कितने नंबर है, इस बात का बहुत वो करेगा, फर्क पड़ेगा। तो देखो, अगर कंडक्टर की लाइसेंस की वा आ जे नी या भर्ती तो मज़ा है इसमें, तनख्वाह भी ज़्यादा है ग्रुप डी तै, और कंपटीशन भी कम है, और या भर्ती तौली होने के चांस भी है, या पूरी भी कराई जा सके है, क्योंकि इसमें एक के पेपर होगा बस, सीधा पेपर, और कुछ होना कोनी इसमें, बस पेपर, पेपर पाछे सीधी फाइनल लिस्ट, फिर मेडिकल मुडिकल कराए के ज्वाइनिंग हो जाएगी। तो काम तो एक नंबर का है यो, अगर या भर्ती आ जाए तो। हरियाणा में कंडक्टर की भर्ती आए 5-6 साल हो गए, पाछे ही कौशल का थ्रू तो लिए थे, लेकिन सरकारी भर्ती आई यार, मज़ा तो सरकारी बस, ड्राइवर सरकारी, उसमें फ्लाइंग सरकारी, बस सरकारी, टिकट सरकारी, अलग उसमें कौशल का थ्रू है, मज़ा हो नहीं आंदा। सरकारी कंडक्टर का तो यार मज़ा ही न्यारा है। तो भाई यहाँ पे तो अगर सरकारी आओगी तो उसने भरांगे, कौशल का थ्रू तो भरदे कोनी, चाहे 900 के चाहे 9000 रह जियो, या बात तो है। अगर 1600 वैकेंसी आ जाए तो एक नंबर का काम हो जाएगा। और पूरी हो जाए तो जमा एक नंबर का काम हो जाएगा। सिलेबस भी कुछ न्यारा कोनी होया कि मैं 5-10% रोड सेफ्टी तो न्यारे पूछ ली, बाकी पहला पेपर हो उसमें तो कुछ कोन पूछ रख्या। ये हरियाणा जीके, इंग्लिश, मैथ, रीजनिंग ये पूछ रखे हैं। अरे तो टिकट काटनी भी आसान नहीं हो रही है यार। पहला तो वे पंचिंग रखनी पड़या करते, कुड़ता उड़ता गया, कै पंच, दो पंच, तीन पंच, एक तो बस थोड़ा उसमें मशीन में नुए क्लिक करना है, इस जगह तै इस जगह जाना है, कै टिकट है, एक एक गेड़ी में सारा काम आसान हो जे है। तो यह देनी थी, सोचा हाँ कि फिर, अरे एक बात और आज, ग्रुप नंबर 56, 57 और हरियाणा पुलिस और एक दो और ग्रुप थे वे इलेक्ट्रॉनिक इंजीनियर वाले, वे सारे फार्म भी फिर दोबारा भरे जाओगे। फीस तो कोन लागदी, लेकिन यार फार्म वाला भरवा के आए, वो तो लेवेगा 50 रुपये। हफ्ता एक का टेम है, 29 तारीख को झोली, 29 तै 8 तारीख का टेम है। तो भाई जिसने 5657 का हरियाणा पुलिस का दोबारा भरना है, कदे कोई भरा नहीं, फिर बारी नहीं आओगी, दोबारा नहीं भरोगे तो, या भी बात है, तो उसने भी भर लियो भाई। और कनेक्टरी वाले भाई, जिस पे कनेक्टरी लाइसेंस है और जो थोड़ी बहुत तैयारी भी करा है, तो उसका मजे है भाई, अगर भर्ती आएगी तो, क्योंकि उसमें से चार गुणा बुलाओगे तो भी उसमें थारा नाम आने के बहुत ज़्यादा चांस है, क्योंकि जो टॉपर बालक पाओगा उसका बहुत कम चांस है कि सब पे कनेक्टरी लाइसेंस हो जाए, क्योंकि वो बनना आसान कोनी होंदा, इसमें टाइम बहुत लागे। मेरा कनेक्टरी लाइसेंस की बात करूँ तो मैंने 2020 में 12वां महीना में इसकी क्लास लाई थी रेड क्रॉस में, और इसका फिर मैं और तो उस सर्टिफिकेट ने लाया, फिर उल्टा अप्लाई कराया, फिर उल्टा और तो रेड क्रॉस में गया लेन, तो मन्ने दूसरा महीना में मिला 2022 में, यानी लगभग लगभग 13-14 महीने लग गए इसमें अप्लाई करके मिलण में। और फीस की बात करा तो 1100-1200 तो वे ओड़े ले लिया फीस कराने की। पहला की बात है, 2 साल पहला, मतलब 1300-1400 लेंदे हो, और इतने रुपये अप्लाई कराने के लाग जाए, यानी कि 2,500-3 हजार रुपये लाग जाए कनेक्टरी का लाइसेंस बनवाने में। और भर्ती आवे है तो इस पर कनेक्टरी की भर्ती आओगी तो बिना लाइसेंस तो आवे कोनी, नू तो आवे कोनी। वो तो काम तो वो बिना, जिस पर लाइसेंस नहीं है वो भी कर देगा कनेक्टरी का, लेकिन लाइसेंस होना जरूरी है, बिना लाइसेंस के भर्ती नहीं आओगी। तो यही बात थी, अगर कनेक्टरी की लाइसेंस की भर्ती आ जाए तो मज़ा आ जाएगा। और बाकी जिस जिस पर कनेक्टरी का लाइसेंस है वो तैयार रहियो, सरकारी कनेक्टर की भर्ती ऐस का है। और बाकी देखते हैं, जुलाई का पहला हफ्ता में कहने की गवा है, जुलाई के 2 दिन रह गए, तड़क परसों तो जुलाई शुरू है। तो देखो कोई आवा है कि जुलाई में कोई कनेक्टर की भर्ती। राम राम सारिया ने। इसे मिनी व्लॉग देखने के लिए हमारा चैनल अजय रामशरण व्लॉग को आप सब्सक्राइब कर सकते हैं।